अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। बिट्टू मलंगिया एंटरटेनमेंट के तोहर बाप पूछो तोहर बाप पूछ क्या न भी खारी के न दहेज में देला कौगारी के मौकी बाप पूछ क्या न भी खारी के न दहेज में देला कौगारी के डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी मौकी बाप पूछ क्या न भी खारी के न दहेज में देला कौगारी के डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी डीजे सुमित सतीश बोरा बराती के न केला का स्वागत केला का न स्वागत गाली सुन के लागे हो गइल आदत जनम पंकज के मुंह डबी गाड़ी के न दहेज में देला कौगारी के मौकी बाप पूछ क्या न भी खारी के न दहेज में देला कौगारी के डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी डीजे सुमित सतीश तोरा से शादी करके करम गेले फूटी गेला कभी दाई एगो दो के अंगूठी बलराम के सपना उजाड़ी के न दहेज में